तो दोस्तों, रील्स वगैरह बनात रहे, देख रहा, रील्स बन गए, बहुत जल्दी आप मन ला। आज मिलन हे, पुनर्जन्म हे, सदियों बरस के बाद। पहली बार हमर मया के छाए बहार। आज लुटा दे पिया तोर प्यार। खाथन सादा अउ निकलथे पीला। खाथन सादा अउ निकलथे पीला। हे बाबू, बताए कौन से जिला? जांजगीर चांपा हरे बाबू, जांजगीर चांपा। कैसे लगत हे आप? देखो पोस्टर, यहाँ पे पब्लिक देखो, बाहर पे कितना ज्यादा पब्लिक है, अंदर जात हे, अभी टिकट खरीद खरीद के अंदर जा रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों, मोर नाम गोपाल आदित्य हरे और आप मन के फिर से स्वागत है मोर चैनल छत्तीसगढ़ी व्लॉग्स में। दोस्तों, आज ये स्पेशल, काबर कि हमन आज रायपुर से जात हन चांपा के आसपास सोहागपुर गांव में, सोहागपुर गांव में आथे ना, तो दोस्तों वहाँ है मेला और मेला में लगत हे टॉकीज, टॉकीज में लगत हे मंत्रोपिया नावेल भाई के और जिया जी के एल्बम और एक और एल्बम लगत हे गोरी कलाई में खनके कंगना। तो दोस्तों, छत्तीसगढ़ में वैसे फर्स्ट टाइम होही जो एक एल्बम ह टॉकीज में लगत हे, तो ओकर लिए हमन जात हन, रायपुर से जात हन दोस्तों, तो वहाँ पहुँचबो और आप मन ला दिखाबो। अभी हमन नावेल भाई के फूफा हॉल पहुँच गए, तो अभी हमन दोनों जन अभी घर से निकले हन, ओकर बाद अभी एक एक जन उठाबो, काबर कि चार पाँच जन जात हन। निकल रहे हैं, एदे मैं जिया के घर पहुँचने वाला हूँ। बस अब जिया जी हुए, ओला भी पिकअप करे पहुँचे हैं। अब एक के बाद एक सबसे उठाबो, पिकअप करबो सब जना, फिर जाबो। तो वीडियो में अंत तक बने रहो दोस्तों। चलो वीडियो शुरू करते हैं। तो दोस्तों, पांचवा पर्सन आ गए, पांचों जन हो गए। अब भगा के जल्दी से भागबो। आ जाओ, तो बीच में बैठबे का? नहीं। चल गा भैया। घाटी टाइप से करना है यार, एकदम मस्त व्यू है। वाह, क्या लाइट है यार। दोस्तों, एक तो रील्स वगैरह बनाए बर रुके हैं, देखो बहुत ही खूबसूरत जगह। तो दोस्तों, रील्स वगैरह बनात रहे, देख रहा, रील्स बन गए, बहुत जल्दी आप मन ला इंस्टाग्राम आईडी में मिलही, इंस्टाग्राम आईडी में मिलही। ओदे सब जन वापिस जोड़ात हन गाड़ी में, काबर कि हमन ला जल्दी पहुंचना है। ना, एक बार और ले। जल्दी बोलवा 200 दे के। तबियत मजा आई यार। तो संगवारी हो, हमर नावेद मामा एक ठोक सोल्ड कार ले हवय, जेला नहीं आज एक झन ला दिखाना रहिस हे, तेकर हाथ में पट्टी बांधे हन, ओकर बाद ओला दिखाएन तो एकदम अलकरहा में खुश होके पगला। ओकर बाद नहीं वो कार में बैठ के नहीं कार ला चलात रहिस हे, बांच के हमन हॉस्पिटल में पहुंचते नहीं तो दूसरा कोती। राम राम। भैया, दबा दिया जाए। दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू। तो दोस्तों, अभी पामगढ़ के आसपास हन और यहाँ पे रुके हन हमन चाय पानी पिए बर, काबर कि चाय पिए के बेरा हो गए यार, शाम हो गए तो जाहिर सी बात है चाय पिए के बेरा हो चुके हैं। अब ये यहीं जा रहे हैं हमन चाय वाय पीने का, श्री संजय चाट सेंटर। हाँ, स्वीट है रे। ठीक है, एक गोठी आ गया। चाय का नहीं टेस्टी बने हैं। शॉपिंग करा के रहे, से कपड़ा वपड़ा तो ऐसे आज ही देखे वाले। ये निपोरी उपोरी मोला समझ में नहीं आए, ये निपोर ह समझ में आथे। अउ वैसे ते मोर बड़े भाई के सामान के बराबर है। चाय भारी मीठा आवत हे। यहाँ के चना बहुत फेमस है, समोसा खान। तो खुले खुले गाल चुमन देना वो, चुमन देना भाई, चुमन देना वो, चुमन। अरे घर कर बहाना। अरे ज्यादा मत चुमे रे वाला रे। पता क्या है? जवाब दे लइयो के। गाल चुमन देना वो। तो दोस्तों, अभी हमन पहुंच चुके हैं सोहागपुर में और ये नावेद के यहाँ पहुँचे हैं दोस्तों। नावेद के पूरा परिवार से मिले हूँ मैं। वैसे फर्स्ट टाइम आया हूँ नावेद के घर। और रास्ता में तो बहुत ज़्यादा मस्ती करे हैं और भी बाकी आप मन ला दिखा। ये लिपोरी के चुपे चुप पीछू पीछू आथे। तो कुछ कहना चाहत हस का? तो फाइनली हमन जांजगीर चांपा के थोड़ा से आगे सोहागपुर में पहुंच गए हन। तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ मोर भाई ला, जोन है यानी कि सोहागपुर में लेके आइस हे। यहाँ एक ठो पिक्चर लगे लव लेटर, ओला देखे बर आए हन। आपो मन देखू, बिक्कट मजा आही। सबो झन संगरा म देखबो अभी 9 बजे, 9 से 12 के शो, झन भुलाहू ना, ठीक है? अउ पापड़ खवाबे ना? पापड़ खवाहूँ, जलेबी खाहूँ, मुरकू अउ समोसा घलक खवाहूँ, 2 रुपया वाला, ठीक? ठीक, जय जोहार। तो दोस्तों, अभी आप मन ला मैं नावेद भाई के छोटे भाई से मिलात हूँ। सगे भाई हरे, देखो नावेद की तरह ही दिखत हे। जय जोहार भाई। जय जोहार। तो बतावा। आ चलो, हमन के रौतही बाजार घूमबो, सोहागपुर के। रौतही बाजार बोलथे एला। हाँ, रौतही बाजार। तो सुनने में आया है आज बहुत ज़्यादा भीड़ है आज। बहुत बहुत ज़्यादा भीड़ है, बहुत ज़्यादा लोग बाहर बाहर ले आए हैं देखे बर यहाँ, बहुत भीड़ है। चलो आगू आ। और ये देखबो फिर एल्बम। हाँ, थिएटर में। थिएटर में एल्बम भी चलही। हाँ, वैसे दोस्तों बहुत ज़्यादा एक्साइटमेंट होत हे मोला, काबर कि यार एल्बम ला अभी तक सिर्फ फोन में देखे हन, बड़े पर्दा में देखबो तो ज़्यादा मजा आही। हाँ, चला जी। मेला वेला सब आए हैं, चलो। चला फिर देखथन। दोस्तों, ये मेला ला रौतही मेला बोलथे, हमन एला मड़ई मेला बोलथन, वही मेला हरे दोस्तों। ये देखा, घाटी ये भीड़ है यार। और रावत नाचा भेड़ापाली, भेड़ापाली से आए यार। अउ ये डहर दोस्तों मूवी लगे, देखो, रजनी, जी हाँ, जी हाँ, लाइक और लव स्टोरी, मन की ऋषि की मूवी लगे दोस्तों ये साइड। संगवारी हो, हमन ये मेला में नहीं आए रहे ना, दे भाई और मैं नहीं, दोनों झन नहीं, हमन नहीं। चोरी करत करत पकड़ा गए तो दे भाई मिलिस नहीं, हमन नगद मारिस हे। बाय बाय। और ये जैकेट ले ली, और 200 रुपया घलक दिस, हमन पता है, ले खाऊ पीऊ में, ऐसे ही के पता है। भैया, भैया, हमर बीरू भाई, पकड़ा गए, बीरू भाई, बीरू भाई। बीरू भाई, तो दोस्तों, जी हाँ जी, उपास रहिस हे, ओकरे लिए मंदिर के दर्शन करत हे। आज मंडे के दिन हरे, शंकर भगवान के, ये देखो शंकर भगवान के मंदिर हरे। हाँ, बनाओ। तो दोस्तों, हमर जांजगीर जिला में ना, जांजगीर चांपा जिला में एक चीज़ बहुत अच्छा है, ये जो बड़ा है ना, ये बड़ा है हमर जांजगीर जिला में मिलथे, इतना तगड़ा बनथे ना यार। और वो देखो कढ़ाई में दाई अभी निकालिस हे, तुरंत निकालिस हे, अभी टेस्ट करत हूँ भाई, बहुत ही ज़्यादा टेस्टी लगथे। और दिखा दूँ मैं आप मन ला, ये दे, मैं ये बड़ा के बात करत हूँ दोस्तों, इतना ज़्यादा टेस्टी लगथे ना, बड़ा दिल खुश हो जाथे आप मन खाओ ना। तो अभी हमन खाने वाला हन। ये दोस्तों लइका मन के झूला, अरे तोर लायक झूला है, ये दे तोर लायक झूला है, एकर लायक, एकर लायक, जा जा झूलबे तोर लायक। तो दोस्तों, अभी हमर एंट्री होने वाला है। अरे, हीरोइन जो है जिया जी, सबसे पहले एंट्री करत हे। आप आगे चलो। मैं ठीक है, कोई बात नहीं, मैं यहीं पे हूँ, ठीक हूँ। नावेद भाई भी जस्ट बगल में, और सामने में नावेद के पापा, नावेद के बड़े भाई है, और ये नावेद के छोटे भाई, पूरा परिवार है। तो अभी हमन इंटर करत हन। चलो। चल जाओ गुड्डू, जाओ, चलो। तो दोस्तों, अभी हमन जो टॉकीज है, थिएटर, ओकर अंदर आ चुके हैं अभी। दोस्तों, नावेद के एल्बम स्टार्ट हो गया, दिखाओ। और दोस्तों, अभी मत रो पिया स्टार्ट होत हे, देखो यार, वाओ, नावेद भाई के, नावेद और जिया के एल्बम पहली बार थिएटर में देखा तुम यार, ये दे देखो। और देखो दोस्तों, नावेद भाई के एल्बम ला देख के ओकर फैंस मन आए, मिले बर आत हे। और देखो यार, बहुत घटिया टाइप से जो अच्छा, बड़ी मम्मी, आप हो? यहाँ से वहाँ तक पूरा खुला। आई हो ना? हाँ, तो सुत्ती है, घर जाके घुस रही है। आओ, अच्छा। उनकी सास है। अब भात ला दे, साग ला घलोक देना वो। सास है। आप मतलब कुछ बोलना है क्या? मैं एक ही चीज बोलना चाहत हूँ, आज जो भी सब्जी बने, मटर और आलू के सब्जी बहुत तगड़ा बने। एला नड्डा किथे, अउ एला पापड़ किथे दे, तो एला मुरई किथे, मुरई। एला गाजर कहिथे, एला बहुत जबरदस्त काटे हमर भौजी ह। अउ भौजी के हाथ के जो खाना ना, बहुत टेस्टी बने हे। तो संगवारी हो, आप मन ना मोर भौजी खाना अच्छा बनाए कि लाइक, सब्सक्राइब और शेयर और कमेंट करहू, ठीक है? भुलाहू मत। भुलाहू झन। भाई के चुप देगा, बहुत गोठिया रे। चुपचाप खात हन, ठीक है? हाँ। जैन भौजी, तहुनी कहाँ हो? बिल्ली पाले हे रे, एकर नाम है मुन, और मैं ला गोदी में उठा ले हूँ, बहुत प्यारी है। पप्पी ले हो देख। मुन, मुन, हाय। उधर देखो, उधर, उधर कैमरे में देखो, कैमरे में। ए मुन। मस्त है यार। तो दोस्तों, अभी पहुंच चुके हैं मड़वा रानी मंदिर के पास। ये देखो यार, मड़वा रानी मंदिर नीचे के, जैसे हमारे डोंगरगढ़ में दोस्तों मंदिर है, नीचे में मंदिर और ऊपर में पहाड़ में मंदिर, वैसने ही दोस्तों ये नीचे वाले मंदिर है, छोटे मड़वा रानी मंदिर, ओकर ऊपर में है पहाड़, जस्ट ऊपर में। तो अभी तो फिलहाल नाइट में नहीं जा सकन दोस्तों। ये देखो, मेन रोड कोरबा चांपा, ये साइड कोरबा हरे दोस्तों और ये साइड चांपा हरे। ये देखो, ये देख रहे, मिर्चा उर्चा ला दे दे हे। खाना नो नहीं, तोरे बर तो ये वो। खा रही हूँ मैं। खात हस? कैसे लागिस बता? ये वाला थोड़ा सा तीखा है, ये वाला अच्छा है। अच्छा है वाला, अच्छा है। तब तो तोला स्पाइसी पसंद नहीं है? नो, मैं तीखा नहीं खाती हूँ। इतने मोटा है। बाबू, कौवा। चाचू गंदू है ना? चाचू गंदू है। चाचू, हाँ, चाचू गंदू है। चाचू तो गंदू है। गंदू। एक हाथ से उठा दे, एक हाथ से। पता चला तो। भाई, उधर फोन, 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 फोन दिख रहा है रे। हाय, हाय, वे दे हाथ जोड़ के कहा दे, जय जोहार कहा दे। दोनों हाथ ला जोड़ के जय जोहार कहा दे। जय जोहार। हाँ, कैसे? बहुत खुशी के बात है सैफ खान बेटा, तोर यानी कि पास मिले बर आए हन तो देख ले, चाय अउ यानी कि थोड़ा सा भूख लगत रहिस तो नमकीन खाए मिल गए। बहुत जोरदार। कैसे भैया? एकदम, भैया। एकदम सही नहीं बोलेस भैया ते ह। अरे बाप रे, गोपाल भैया के जुबानी ओकरे यूट्यूब चैनल में डलही। सब्सक्राइब करो और शेयर करो, लाइक करो। सब्सक्राइब, सबस। चमका रहा है ना भाई, तू किसको चमका रहा है? हाँ। छोटा सैफ खान। बना रहा है। छोटा सैफ खान, इधर देखो। छोटा सैफ खान नहीं, उसी का नाम सैफ खान है। ये दे, देख इधर। छोटा सैफ है। फोटो खींचा है, तहले पट से देखी। छोटा सैफ है। ऐसे पट से के आवाज यही था। ओए, बाबू भी आने वाला है वीडियो पे। बाबू भी आने वाला, खुश हो गया देख। दोस्तों, वो हर छोटे मड़वारानी मंदिर है, जो कि पहाड़ के नीचे में है, और ये है पहाड़ के ऊपर, जैसे डोंगरगढ़ मंदिर है ना, वैसे ही मंदिर के जस्ट रास्ता है, यहाँ से होके मंदिर वो ऊपर में है। लाइट वगैरह दिखत होही आप, मतलब पहाड़ के ऊपर में, तो वो साइड ऊपर में बड़े बड़े मड़वारानी मंदिर है। खाथन सादा और निकलथे पीला, खाथन सादा और निकलथे पीला। ए बाबू, बताए कौन से जिला? जांजगीर चांपा हरे बाबू, जांजगीर चांपा। कैसे लगत हे आप मन ला जी ये सादा ह? कतई ही टेस्टी यार। त इहाँ यानी कि जाड़ लगत हे कि ठंडा लगत, तेला बता सकत हव? रात के 1 बजत हे अभी। हाँ। अभी मैं वाइट रसगुल्ला दोबारा खाए आए हूँ। हाँ, हाँ, हाँ। बस्तर अभी पहुँचे हो। ठंडा लगत कि नहीं हे कोती जी? नहीं बोले, बिल्कुल ठंडा नहीं लगत हे। हाँ। मोला गर्मी लगत हे, ओकरे में लपेटे हो ठोकन हो। चल निपोर, महुआ मारे होबे, तेकर सेती ठंडा नहीं लगत हे। ए, दू पैक मारे हो भाई, गाँव घर, सुने हो, गाँव घर में मिलथे करके, ओकरे पे खोजत रहे या, करके। तोला तो कौन जगह यानी कि झिल्ली उल्ली बीन के यानी कि 10 रुपए के सादा वाला खा रहा है कि जी, सही बात है? हैं? वही तरफ एक आ रही भाई, तेला उठा के खा तू। ऐसे का? हाँ। त तोर आदत नहीं गिस यार मांगे वाला। देना, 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 मैं तेरे वास्ते नाची रे। देना, मैं तेरे वास्ते नाची रे। चल पगला, ते नहीं जूनियर आर्टिस्ट है, पता है, ते एक्टिंग मत करना, ओरिजिनलिटी में आना पगला, बता ना, ले मांग ना। दे। बाबू, चिल्लर है, कैसे देना? अरे यार, कार में उतर के कोई भीख मांगथे यार, हैं? हैं? नखरा बस। तो संगवारी हो, फाइनली हमन हवन सोहागपुर मा। तो यहाँ हमन यानी कि चूड़ी खरीदत हन रात के 1 बजे। अउ आप मन देख सकत हव कि अब हमर मन के बिदागरी के समय आ गे हे। तो ये भाई ला बहुत जाड़ लगत हे एकदम, आप मन बोल सकत हव 3-4 परसेंट ठंडा हे, मतलब का कहिथे ओला, 3-4 परसेंट, 3 परसेंट डिग्री में एला बहुत भारी जोर से जाड़ लगत हे। अउ ये हमर दाम के कंबल ला उखाड़ के ये हमर बड़े भाई के सामान के बराबर हे भैया ह। ये देख सकत हो आप मन। जाड़ लागत हे, जाड़ लगे। देखा ना, जाड़ लगे। मैं कंबल संबल धर के आ गया हूँ। हाँ, तो आप मन ह। तो कान कान ला टोपन देना, दे, हाँ। करके ये दे। तो ये चूड़ी उड़ी ले चुके हैं, अब हमन ये जात हन। आप मन देख सकत हो, ये हमर बड़े भैया हे, जो भैया जात हे, थैला पकड़ के जात हे। भैया बहुत अच्छा हमन के लिए मिठाई, पेड़ा, अउ का बोलथे भैया, वाइट वाला रसगुल्ला तको ले हवय। अउ हमर बड़े भैया बहुत अच्छा आदमी हरय, जो बहुत अच्छा आर्टिस्ट हे। अउ ये मेला मड़ई ल हमन बिदागरी देख, हमू मन ह अपन घर जावत हन भैया। आप मन तो दोस्तों, फाइनली ये वीडियो मैं यहीं पे ख़त्म करत हूँ। आज रायपुर से निकले रहे, नावेद भाई के घर आए, नावेद भाई के पूरा परिवार से मिले। और नावेद भाई के एल्बम जो है वो थिएटर में देखे दोस्तों। छत्तीसगढ़ में ऐसे पहली बार होइस कि कोई एल्बम हा टॉकीज में चलिस हे दोस्तों। जिला जांजगीर चांपा के सोहागपुर गांव हरे, यहाँ मेला में टॉकीज लगे रहिस हे, टॉकीज में अभी हमन लाइव देखे। तो ओवरऑल दोस्तों बहुत ज़्यादा अच्छा एक्सपीरियंस रहिस हे मोर, नावेद भाई के साथ गांव में आए और पूरा परिवार से मिले, तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगिस यार। खाना भी खिलाए नावेद भाई यार। और ये वीडियो आप मन ला कैसे लगिस दोस्तों, नीचे कमेंट करके जरूर बता दू। अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर दू। मिलथन ऐसे कुछ नया इंटरेस्टिंग वीडियो में। अभी मैं जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ले देखव, सुबह 4 बजे के वीडियो बनात हव। आप मन सोचत हो ये काय आगी बरत हे, ये आगी नहीं बरत हे, हमन आगी तापत हन। अउ सुबह सुबह आप मन देख सकत हो जबरदस्त, यानी कि ये चाय। कका, आप मन के का नाम हे गा? परस कन्नौजिया। हैं? परस। परस। अच्छा, परस कन्नौजी के हाथ से मैं ये 5 रुपये वाला चाय पियत हूँ, आप मन देख सकत हो। और ये हमर व्लॉग मास्टर मिस्टर गोविंद आदित्य, और ये जो आगी तापत हमन, ये बोल सकत हो, ये जेकर नाम मिस जिया है, जेकर गाना वाला हमन नहीं एक ठन पर्दा म बड़े जन में देखेन, माँ कसम, एकदम गाँव म अलकरहा पे चलथे दादा, भारी भक्कम भीड़ इसे। और ये दिही टूरा मोहा के रखे रही सब झन ला। आप मन देखे, वो पहला ये हरा एल्बम वीडियो सॉन्ग है नहीं, इसने पर्दा म चले भाई। लो, सुन लो, ठीक है। और ये जेकर नाम नहीं, काय नाम है वो तोर? सानिया। हाँ, सानिया मिर्जा। आप मन देखे हो सानिया मिर्जा इंटरनेशनल में, सॉरी सॉरी, एला नहीं, सानिया साहू कहिथे, मैं भोरहा हो गई सही, सॉरी। ठीक, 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 ठीक। त ये सबो झन सकलाए हे आज सुबह कन, ये कौन गाँव मा? सकरी गाँव मा। सकरी गाँव मा। तो संगवारी हो, बहुत मजा आइस आज सुबह कन, मैं 4 बजे बैठ के हमन चाय पियत हन, अउ कका ह अउ चाय दूहूं कहिके खड़े हे। आहा, ठीक, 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 ठीक। ठीक, ठीक। चाय वाला। अउ सुन तो नहीं हो, ए दाई बेंदरा चाब दिस कथे, तहूँ शामिल हस का हो? पड़ी थपड़ा मा मुद देबे कपड़ा मा। चल भाग।